राजा ज्योति ज्योति हीरा मोती तारा के हम मनीषा मानी लेते राजा तारा के मानी ले तक मनीषा हम अश्लील कलाकार ना है छेछरा लोग कबो ना सुधरी कोई जिंदगी में ना हम छेछरा तू कहत रहो हम छेछरा ना ही तारा के मानी ले तो कलाकार के नजर से मानी ले न्यायालय से तो गाड़ी सुन ऐसे कि तारा बाबूजी बारे उनका से बात होला तो भैया भैया कह के बात होला तो तारा के अश्लील बात ना बोलम तोरा के बाबू नजर से ना देखो गावत नहीं खदे तो बड़ा गाड़ी हो कौन सा गाड़ी करत रहले कि घिंचत रहले साड़ी हो कौन सा साड़ी घिंचत रहले आई तरह का गाना लिख होइलो कौन सा साड़ी घिंचत रहले गीत के साहित्य जौन बा पता नहीं कौन से पर लिखले बड़ तो कौन से वाला बात होके के चाहिए ना तो समझाओ तारा कवि तारा गाना कवि विद्वान तारा कवि जी के बारे कवि मार के पनीर बना दे वही ना भगल जैसे भुला गईली हो पता नहीं कौन राइटर कहाँ से पागल सगल का नाम धर गीत के साहित्य हम अब हमरा के कहते कि धावत हो कौन से कहले अत्याचारी हो आवो ये मुरारी हो गावत नहीं खदे तो बगारी हो तो जब हमरे पर बोला तो हमरे पर बोला कौन से पर बोला तो कौन से पर बोला अच्छा हम देवी जी के मंदिर में जाके देवी जी के मंदिर में जाके देवी जी के गीत गाय तब न के दरबार में आयल बानी लयदारी गाय तो लयदारी नियर बात बोलम तब न के लयदारी होता भजन गाई तो भजन नियर बात बोली तो भजन में लयदारी के बात बोली अब लयदारी में भजन के बात बोली अच्छा ना लगे गलती अब लाई ना बाजे अब दिखाई एगो बढ़ जाए पहले आ जाए देखो रहस्य हम सुनावत नहीं वही चीज के मैटर सेम रहे कि अरे हे नटमर गिरधारी अबे के लाज बचवलो सारी मुरारी अरे द्रौपदी नारी के एगो अबला बचारी द्रौपदी नारी के एगो अबला बेचारी के हे नटवर गिरधारी हे नटवर गिरधारी देख के लाज बचवला सारी मुरारी द्रौपदी नारी जा रहा गीत संगीत तार बढ़िया बा अब मिला जुला के नाचियो ले तारू मार्केट में बढ़ले बारे लेकिन विद्वान लोग से गाना मत अभी मत कह के हम तहार नाम धरम तो तू मार्केट में आ जेबो राजा हो ये तो कहत कि नाम धरम तो मार्केट में आ जेबो तारा नाम धरले हम के हई ना भगलू हमरा के लोग नहीं खजाना तू ही मार्केट खो उतने बा के हम कहने न कि जौन देरी से उड़ेला ओकर वेट आ रेट ओकर समय बढ़िया आवेला समय पर उड़ते रहे तुरंत जे फूल आला वो फूल तुरंत खत्म हो जाए कि ज्योति से ज्योति जगाते चलो ज्योति से ज्योति जगाते चलो लेकिन न सुनो राह में दिखे ज्योति ना दुखी राह में दिखे ज्योति ना दुखी सभा भर
द्रौपदी के चीर हरण हो रहल बा, दुशासन खींच रहल बा आ दुर्योधन आदेश दिल बा कि ये दुशासन द्रौपदी के खींच के लान लंगे करके जांग पर बैठा। चीर घिंचाए लागल, केहू बोलत नहीं खे। भीष्म पितामह कृपाचार्य द्रोणाचार्य केहू नहीं खे बोलत। मालिक से कन्हैया जी से हाथ उठा के द्रौपदी कहली कि हे कन्हैया जी तू हमार भाई बारा, आ जब तू लाज ना बचेब तो नारी समाज के इज्जत बचावे ला केहू बाना। यही से कहे के भाव बा सब बोल दो कि भरल सभा में रहले वीर बहुत ढेर हो, नकुल सहदेव युधिष्ठिर भीम अर्जुन से भरल सभा में रहले वीर बहुत ढेर हो, नकुल से सहदेव युधिष्ठिर भीम अर्जुन से हे बाबू कि सारी खिंचत रहे अत्याचारी, सारी खिंचत रहे अत्याचारी, देते रहे काटल काटल गारी मुरारी, द्रौपदी नारी के ये तो अबला बेचारी। मुरारी द्रौपदी नारी भैया कोटिंग में करिया ना तो हल्का हो जाता, डबल चल जाता। ये ध्यान देवे कही कोट बेस करे का चाहे भैया। सब कुछ भरल बा धर्मेंद्र भैया, बाकी अन्न धन भरल बा, दौलत में सुमार बा, अन्न धन भरल बा, दौलत में सुमार बा, हरि के आज माई के दरबार लागल बा, गांव भर मिल के पूजा पाठ कर रहल बा, तो कहीं ना कहीं माई के प्रति भक्ति बा, प्रेम बा, भजन बा, आस्था बा। ऐसे कहतनी कि अन्न धन भरल बा, दौलत में सुमार बा, हरि के भजन बिनु आहा हरि के भजन बिनु जिंदगी पुरानी, द्रौपदी नारी के ये तो अबला बेचारी। काहे कहनी हाँ रुपया वाला बारो तो भगवान से ही ना कहबा कि हे प्रभु जी हम टाटा बिरला के मालिक हई, हम अनिल अंबानी मुकेश अंबानी हई, हमारा से घूस लेके हमारा के भवसागर से तार ना दे तरी है। जबकि आज इतना रुपया